अभी आप सुन रहे हैं महाकाल म्यूजिक 2 का शानदार प्रस्तुति। महाकाल म्यूजिक 2 का नए नए ऑडियो वीडियो देखने के लिए चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। अभी आप सुन रहे हैं रितेश राज का शानदार प्रस्तुति। स्वर्ग से सुंदर चमकेला धरती पूजा सभे करती। स्वर्ग से सुंदर चमकेला धरती कमाई के माथे पर मुटकावा बड़ जोर लागेला। कमाई के माथे पर मुटकावा बड़ जोर लागेला। नाटिए के बहनल मुरतिया सुरतिया माई के बिजोर लागेला। माटिए के बहनल मुरतिया सुरतिया माई के बिजोर लागेला। माटिए के बहनल मुरतिया दुर्गा मैया के महिमा होला सबसे भारी। अब तारी के शेर के सवारी दुर्गा मैया के महिमा होला सबसे भारी। अब तारी के शेर के सवारी भगतन कह देला पूजा जोर हो जाला। भगतन कह देला पूजा जोर हो जाला। माटिए के बहनल मुरतिया सुरतिया माई के बिजोर लागेला। माटिए के बनल मुरतिया सुरतिया माई के बिजोर लागेला। अभी आप सुन रहे हैं रितेश राज का शानदार प्रस्तुति। परमानंदपुर रोड करजाइन बाजार सुपौल 9334848140। राइटर विजय पूजा कह देले के थारी। सातो बहिन दुर्गा माई सबसे प्यारी। सबसे प्यारी राइटर विजय पूजा कह देले के थारी। सातो बहिन दुर्गा माई सबसे प्यारी गहावे लगतिया बड़ सोर लागेला। गहावे लगतिया बड़ सोर लागेला। नाटिए के बहनल मुरतिया सुरतिया माई के बिजोर लागेला। माटिए के